हाँ प्रश्न पचार हौ पचार आज कह पिता हूँ कह कथा न बसे नहीं आसे घरे हाँ आज गोटे पुओ मु हे पंडित वर्ग शुण दे मन मले पिता भात देवार कहीं अच्छी नियम आज मले काली की किंपा पिता हुई एक कथा पचारि देवा कही जिते बड़े देहरु गला जीवन संस्कार परे तापर दिन पिता भात अंगरे ग्रास गला होइण एटा त्रेता जुगर कथा शुण मन दे बालिकी देवे मारिले भावग्राही बालिकी देवे मारिले भाव बालिकी देवे बधिले भावग्राही बाली राजा मनरे कले विचार ए जो मधुर कुंडा वृक्ष थिला मो द्वारर शत्रु शत्रु रूपरे आसिले रघुवीर मधुर कुंडा वृक्ष बोलते आज्ञा निम वृक्ष ए जो स्वर्गर पुणी जे वृक्ष आसी शत्रु आसिले किस्किंदारे संकेत देउथुला किंतु भगवान आसी पुणी शत्रु होई सुग्रीव आसी अछंदी शत्रु होई राम आसी जीवन नेबा पाई रागरे दर बाली राजा हेले मधुर कुंडा वृक्ष मुझे कहले मधुर कुंडा वृक्ष को शाप देले वृक्ष को बोइले देवता नारायण एपट बस बुझे मधुर कुंडा वृक्ष को बोइले नारायण से मधुर कुंडा वृक्ष को कहले बाली राजन बोइला अधिक अधिक वृक्ष आपण अमरपुर तुम्हार स्थान थिला रखी अमरपुर देइथिले पुणी सचिंगर स्वाई शत्रु आसिले तुम्हे देवाकू संकेत शत्रु रूप सुग्रीव संगे आसी रघुनाथ तुम्हे कि छाउली न गल आपण एणु रागरे जर जर हेले बाड़ी राजन से वृक्ष को पुणी अभिशाप देले तुम्हें जो मधुर रूप प्रकाश फूल बहिले तुमको एबे शाप देउछि मुगी आज ठारू तुम्हें जाओ पिता होई कही हेले तुम फल न करिवे पान केउ कार्य हेले न लागिबो आपण बाली अभिशाप देला से मधुर कुंड वृक्ष को बाली जते बेले अभिशाप देला से मधुर कुंड वृक्ष हेला आज्ञा नंदन वनर वृक्ष विकल होई आज्ञा रामचंद्र को कहिला आगे दयार सागर राम तुम भजो लीनी मानो मधुर देथिली मुहि पिता हेली एबे धिक हेली अकारण हे श्रीराम एबे धिक हेली अकारण रघुनाथ बोले बालीर मरण को तुम हो गल पिता एत बेले कहले देवता दासरथी तुम्हें चिंता करो नाही है वृक्ष राजटी तुम्हें सीना जे गल पिता होइण
ବାଳି ରାଜାଙ୍କ ଆଜି ହେଲା ମରଣ ଆଜି ଠାରୁ କୀର୍ତ୍ତି ଯୁଗେ ଯୁଗେ ଥିବ ମରଣ ବାସି ଦିନ ଯେ ପିତା ଭାତ ହେବ ତୁମ ପତ୍ର ପଡ଼ିବ ମରଣ ବାସିରେ ତୁମ ପତ୍ର ସମସ୍ତେ ଭୋଜନ କରିବେ ପିତା ଭାତ ବୋଲି ସଂସାରେ ଦେବେ କବି ତୁମର ପତ୍ରର କାର୍ଯ୍ୟରେ ଯିବ ହେ ଲାଗି ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ଶୁଣ ହେ ବୃକ୍ଷ ରାଜନ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଶୁଣ ହେ ବୃକ୍ଷ ରାଜନ ଚୋର ଭଳି ତୁମ୍ଭ ଛାଇରେ ଥିଲି ଲୁଚିଣ ଲୁଚି ମାରିଲି ମୁହିଁ ବାଳି ରାଜାଙ୍କୁ ସମ୍ମୁଖେ ଦେଖିଥିଲେ ଶକ୍ତି ହରଣ ହୁଅନ୍ତା ଆମ୍ଭଠୁ ଏଣୁକରି ତୁମ୍ଭ ଛାଇର ଆଶ୍ରା ନେଇ ବାଳିଙ୍କୁ ବିନାଶ କରିଲି ମୁହିଁ ଯୁଗେ ଯୁଗେ ତୁମ୍ଭ ଦେଲେ ହୋଇବି ମୁଁ ଗଢ଼ା ନିମ କାଠରେ ମୁହେ ଦିଅ ଅବତୀର୍ଣ୍ଣ କଳି ଯୁଗେ ପୁଣି ମର୍ତ୍ତ୍ୟ ବୈକୁଣ୍ଠରେ ନିମ କାଠରେ ଭକ୍ତ ମତେ ଗଢ଼ିବେ ନିମ କାଠରେ ଗଢ଼ା ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ପତ୍ର ପଡ଼ିଲେ ମଲା କାର୍ଯ୍ୟ ତୁରିତ ଯୋ ଆଜ୍ଞା ପୁଣି ପଚାରିଥିଲେ ପ୍ରସନ୍ନ এইটা ত্রেতা যুগরে কহিলে দেবতা শ্রীরাম আজ্ঞা এটা ত্রেতা যুগর কথা মর্যাদা পুরুষ রামচন্দ্র নিম বৃক্ষ কহিলে আজ্ঞা ପିତା କରିଥିଲା ବାଳି ସେ ଗଛଟା ମିଠା କରିଥିଲା ପିତା ହେଇଗଲା ଏବେ ମଧ୍ୟ ଏତେ ଆନନ୍ଦରେ ଘରଟା ପୁରୀ ଥିଲା 10 ବିବାହରେ ଯେତିକି ମରଣ ସେତିକି ବିବାହ ବେଳେ କେଡା ଆନନ୍ଦ ହେଇଥିଲା ଏବେ ମରିବାରୁ ପିତା ଲାଗିଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ବିଷ ପରି ଲାଗିଲା ମନକର ଗୋଟେ ପୁଅଟେ ମରିଗଲା ଭେଣ୍ଡା ପୁଅ କି ବାପା କି ମା କୁ ଅତି ସ୍ନେହ କରିଥିବେ କେତେ ଆନନ୍ଦ ହେଇଥିଲା ସେ ମରିଗଲା ପରେ ଆମକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବିଷ ପରି ଲାଗିଲା ପିତା ପରି ଲାଗିଲା ଯୋଉଟା ଭଲ କଥା କହିଲେ ଏଣୁ ତା ବା ସେଦିନ ସମସ୍ତେ ଦୁଃଖରେ ବସି କାନ୍ଦିଲେ ପିତା ବୋଲି ହେବାରୁ ନିମ ମଧୁର କୋଣ୍ଡା ବା ନିମ ପତ୍ର ଯୋଉ ଥିବାରୁ ସେ ମାଗିଥିଲା ସେ ପିତାରେ ପଡିକି ସବୁ ଭୋଜନ এইটা হচ্ছে পুরাণর কথা আর নারায়ণ কইলে তো দেহরে মু তৈরি হেবি তেণু কাঠর নিম কাঠরে প্রভু জগন্নাথ তৈরি হেলা তোতে ঘুরিলে মোর চন্দন তাকে চন্দন ঘুরিলে মধ্যে হব তার কাঠ ঘুরিলে সে চন্দন রূপে পূজা পাইব তেণু পত্র রহিলা সমস্ত দেহরে বিরাজমান কলে মহাপ্রভু জগন্নাথ এইঠার পুরাণ আমার হয়ে গলা শেষ জমা যাই ছন্দিত বৈকুণ্ঠ বাস